पनवाकिल में गैस स्टोव वबा बेकाबू थी वही आहे वधी कहे को बार मोजी मर्ज सबब दम दई छड़ियो आहे शहर जे मलकाबाद कॉलोनी में चार वरन जो आलियान मलक गैस स्टोव सबब फोथी वयो आहे जने ते शहर में केतराई बार मर्ज में मुब्तला हैं तालका अस्पताल में वबा علاج इलाज लाइ कंहिं बि सहूलियतूं मुयसरु न سبب जंहिं सबबु मरीज़नि जा वारस ॾुखियानि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि हितां जे रहवासुनि सिहत खाते जे आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त एम एस तालका अस्पताल ख़िलाफ़ु कार्यवाई करे डायरिया वबा ते कंट्रोल करण लाइ कदम खणी इलाज जूं बहितर सहूलियतूं फराहम कयूं